देख ले, के टेम की थी अर के बज गी, और शर्म ए ना आती। और जब मैं लेट हो जाऊँ ना, तो जीण ना दे मन्ने। के बात है, के बड़बड़ावै तू? ठीक बड़बड़ाऊँ हूँ। के टेम हो रहा है? देख टेम देख, 2 बज लिए। तो फिर के बात होगी? आज छुट्टी है, अर तन्ने बेरा कितनी मुश्किल तै घर तै बाहर निकलूं मैं, सौ बहाने करके निकलना पड़े है। अरे कमाल कर छोरी, कोई बहाने हो, कह दे फलाने दोस्त धोरै जाऊँ, मेरे धोरै मैं कापी लेने जाऊँ हूँ। तन्ने के बेरा, 70 बार सोचना पड़े है अर 100 जवाब देने पड़े हैं घर क्यां तै। तेरा कहने का मतलब तो यो है कि छोरे तो सारे ठाली हों, किसी टाइम भी मुंह लटका लिकड़ लें। तन्ने बेरा है कितनी बोदरेशन हो है? तो मैं ठाली की थोड़ी कहूँ हूँ, मैं तो घर तै बाहर लिकड़ने की बात करूँ हूँ। फिर ना लिकड़्या घर तै बाहर, घरां रह लिया कर वैसे। घरां रहूंगी ना, फिर तू ए चिंगरेगा, समझ गया? फिर भी मैं चिंगर रहा हूँ, तै कोई हल करता। न्यू तो सै, तो प्यार की बात करना, मैं सौ बहाने बनाने पड़ें, और गांधी बनना रहने दे। मैं तो आराम तै आई थी, तन्ने चिंगराई हूँ आके ले। छोड़, मेरी गलती है वैसे। हाँ। तन्ने तो कदे सॉरी बोलनी नहीं, वो भी थारा गोड्डा में दिमाग होता, हम सॉरी बोलो ही मत। गोड्डा में दिमाग होण तै सॉरी ना बोली जावे के, गलती होगी जद्दे बोलूंगी। फिर बोल दे। कोन्या बोलदी वो। के कोन्या बोले? सॉरी। हाँ, आ गई मुंह पे। अच्छा, बात सुन तो। न्यू कहूँ था, फिल्म लाग रही है। कौन सी? शोले, देखा होगी? हाँ, सीधी चालेगा तो मैं जाऊंगी। अरे बावली, किसी बात करे, शोले को देखनी फिल्म? अरे मैं यहाँ बस तब के देखांगे, एक नंबर फिल्म से। कोई रोमांटिक फिल्म लाग रही है, उड़ै लेके चल। ना, खड़े में धार मारण की लाग रही है। कमाल करे, रोमांटिक है, जदे नाम लिया तेरा के। तो चाल पड़ूंगी तो। और फिर ना, संडे ने ना जावां आपां। कहते? कॉलेज बंक करके रख के आऊंगी, कोई और बार ने करेंगे। कमाल करे, संडे ने कॉलेज बंक करके आओगी? संडे के अलावा पागल। अच्छा, संडे के अलावा? हाँ, संडे वाला दिन लिकड़ूंगी तो घर क्यां ने बेरा पाट जा है, कित जा है। तू न्यू कह दे चूरमा बना के लाऊं, कड़ा चूरमा, मन्ने तो चूरमा दिखता। अब पीछे ट्राली ट्रूली आवे। पागल है के, पूरा बड़ा हुआ तो और बार हो जा मन्ने। फिर वार कर दे, 2-2 बजा दिए, 4 बजे बात करते, सांझ वाली रोटी इधर खा लियो मैं तो। तू ये बात यार बाट देख के, मेरा किमे नहीं बिगड़ा रे। ना सही कहा है, मारे तो जाते ही हो, प्यार करा है, मम्मी ने बाट देखनी पड़ेगी। हाँ तो प्यार करे है ना, तो नखरे ओटने पड़ेंगे और सारी बात माननी पड़ेगी और बाट भी देखनी पड़ेगी। तेरी सारी बात मान लूंगा, तेरे सारे नखरे झेल लूंगा। पर एक बात बताऊं, तू लेट ना आया कर यार, मन्ने है ना, टेम का पंचुअल बढ़िया, बहुत बढ़िया लगता। तो ना तू 8 बजे कह दिया कर, तो 9 बजे आ जाऊंगी। मगर आना लेट है तू। हाँ, 1 घंटा ना तो फालतू बता दिया कर। चाल, तो 1 घंटा फालतू बैठ जी, मैं तो। ये आग लागी, चाल जा ने। आ गया पानी। वाह लुगाई वाह, बहुत बढ़िया। देखण लाग रहा हूँ ने। हाँ तो देखे जाइए इसने। की हो रहा है इसका? पानी कोनी ऊपर टंकी में। रोटी कोनी खांदे, जो याददाश्त कमजोर हो रही है, टाइम टू टाइम रोटी मांगो तमे। मैं नू बूझूं हूँ, ऊपर टंकी में पानी कोनी के? टंकी में दाऊ पानी सै, यो पाइप फूटा पड़ा है। और मैंने परसों कही थी कि इसने ठीक करवा लो, काम नहीं चल रहा इसके बिना। पर आदमी ने फुर्सत ए कोनी, अपनी धुन में चाले जा है, किमे चाले जाओ, आगा पाछा कोई मतलब नहीं, कुछ नहीं देखना। तो यार खेती संभालूं, घर संभालूं, नू बता। तने नू बेरा 3 किल्ले में पानी लगा दिया, 2 किल्ले में और लगाना है भी। जै मैं नौकरी लाग रही होंदी, तो मैं नौकरी भी संभालूं है और मैं घर ने भी संभालूं है। अगर मैं यो जवाब दे देती, मैं नौकरी करूं कि मैं घर ने संभालूं? रहन दे, रहन दे, तू आंदे मुंह पाड़ के पड़े, ठीक है? अगर मेरी आंसू ने पैर दुखे, मेरा सर दुखे है। और ये तो घर ने के करण आया करो फिर? उड़े खेती ते काम चला लियो अपना, रोटी भी उड़े एक बना लिया करो, आप आण की जरूरत कोनी, गृहस्थी ते के मतलब है? मैं घाल दूंगा कोठरा, तो रोटी पहुंचा दिया करिए। क्यों पहुंचा दूं? अरे तू म्हारा काम करे है। तू सीधी सीधी बात बता दिया, के बात है? रामायण ना घुमाया कर। आदमी ने कदे घर में नू झांक नहीं देखना कि म्हारे घर में के चल रहा है। अरे घटी बधी, 70 नुकसान नफे, सारी चीज पूछी जाया करे। धणी बीर बैठ कर ना बतला ले सौ बात, पर एक भी नहीं, आना भी नहीं, आना भी अकल कोनी। हेलो, हेलो, घर में वो झांक्या करे जिसके मन में चोर, समझी? मेरे मन में कोई चोर कोन्या, ना मने किसी के घर में झांकना। क्यों, मने अपना तो फुर्सत कोन्या। न्यू कहा करे ना, चोर की दाढ़ी में तिनका, हैं? वे नू लिकड़्या करे, नू दिख्या करे। अपने घर में झांकण की कही है मने, औरां के घर में झांकण की ना कही। अपने घर ने सुधार ले, के चाल रहा है, नू बेरा भी है के कहानी हो रही है। के हो गया, के रामायण गाण लाग रही तू, बता दे यार। रामायण और मैं नू कहूं, देख, घणी तो मैं बोलूं कोनी, छोरी हो रही है सवासण। फिर वो तो बेरा ही है, छोरी स्याणी होगी, आगे बोल। तो फिर इसका घर बार ना देखना के, रिश्ता रास्ता ना करना? हाँ तो घर बार देखा, इबे तो पढ़न लाग रही से, इबे घर बार देख दिया के बावली? और घर बार देखना है बाबू और ने, मन्ने थोड़ी देखना है। समझदार ने इशारा काफी हो जाया करे, लेकिन मन्ने इसा लागे था ना तो समझदार ना तमने इशारा काफी। आई बात समझ में? कितनी ए बीन बजा ले, वा भैंस कह्या करे ना, बीन बजा और मटर मटर ले खावा, वो काम थारा हो रहा है। तेरे ती समझाणा न्यू सोच ले, ऊंट का रेल में बिठाणा वर्गा काम सै। मैं तो भैंस हो गया, तू ऊंटनी हो जा। हाँ, ठीक सै, तो आज इस पाइप ने ठीक करवा के जागा, कित्ते भी जागा तो। मैं तो यो चल्या खेत में, रोटी पहुंचाओ तो पहुंचा दे, नहीं टाल। आग बाल दे भाई, वो काफी कई बार हो गई। हाँ, इसके बिना के सरा है थारा, हैं? सारी हाण बस होका, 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 होका। डॉक्टर ने मना कर रख्या थारे ताई, फिर खांसी आवे जिब न्यू कह मेरा सांस उठे है। एक बात बता, पहले होके पिया करता पूरा दिन, एक आधा पीऊं, सुहाण कोनी के तेरे? फिर यो भी टाल कर दियो ना, थारी भलाई खातर कहन लाग रही हूँ। मन्ने बेरा भलाई कहवे है, फिर एक आधी बार ऊंस आ जा है। रहन दो, मैं भी पीना सीखूं के? रहन दे, कल फिर तू भी कहेगी, अक तू पैग मार, मैं मारना सीख लूं के कद बरे। हाँ, सही कही सै ना, अपने आप सच्चाई मुंह पे आ जाए ना। जिब मैं नू कह्या करदी, तम पी के आओ सो, जिब नाट्या करदे, इब क्यूकर? स्याणी, मैं बताऊं तन्ने एक बात, कद सी पीऊं हूँ, कोई ब्याह शादी हो, फंक्शन पार्टी हो ना, तो दो पैग ले ल्यूं हूँ, के बिगड़ा है? रहन दे, जिब सांझ की रोटियां खातर रुक्के मारूं ना, तो उन्ने लुक के तै यही काम करे और किम्मे ना। तेरा वहम है बिना बात का, ठीक वहम क्या है, सही कहन लाग रही हूँ। अब न्यू बता, तू कित गई थी, छोड़ सारी बात है। मैं तो अबीर मती ने बुलाई थी, अर काम के था बेरा? हाँ। मेरे बिटोड़े धरवा दे, इसी गर्मी में माई बताओ। मैं बताऊं तन्ने एक बात, और गली का कोई आ जा, तू भाज के काम कर देगी। अरे घर में बहू सै, इस गली में काम करवा दिया गेल लाग के ने। तो तमने के लागे है, डांगर ढोरी आला सारा काम करवा के फेर गई थी मैं। मैं उन सासुआं में तै कोन्या जो सारा काम बहू पर छोड़ दे। तो मेरी बात सुन, बहू भी इसी कोनी आ रही, सारा काम आप आप करी जा है। हाँ स्याणा, या बात सौ की सौ कहन लाग रहे हो। अपना जिसा सुपात्र बेटा था ना, उसी बहू है। ठीक है स्याणी, दुनिया का देखा हाँ, रोज कुत्ते के बाजै सासू बहू का, फेर अपने तो देवता का बासा हो रहा है। मन्ने कहूँ मेरे मालिक, मेरे परमात्मा, म्हारे न्यूए देवता का बासा राखियो। सही कहन लाग रहे हो स्याणा, देवता मालिक इसमें के करेंगे? अगर मैं उसने बहू की जगह बेटी बना के रखूंगी, तो वा सासू की जगह माँ समझेगी मन्ने। सही। दोनों हाथ मिलाए धुपे है। अच्छा, मैं ही बगैर बात की चा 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 करी रखूंगी, तो लड़ाई तो होनी होनी। हाँ, ठीक है। अर वा मीरा आई थी एक बार। वा के कह थी वे? वा बेरा कोनी, न्यू बोली एक बार संतोष ने कह लिए, सत्संग सै म्हारे। तू भी है ना, जिद्दे हाँ भर ले किसे की। फिर के करूं, ये ऐसे प्रोग्राम में तो जाना भी चाहिए, तमने बेरा है। पर एक बात बताऊं तमने, मैं क्यां तै ना जाऊं। उड़े लुगाइयां ना, ये भजन भुजन तो कम गावां सै, एक दूसरे की चुगली घणी पीटे। यही काम है, बोला बगल में छुरी, मुंह में राम राम, वो काम हो रहा है। नाम राम का लेके जाएंगी और उड़े फलाने की बहू नू, ढिकड़े की बहू नू, रट्टे पट्टे बस। बस, इसे मारी डरदी है ना, मैं तो जान की टाल ए कर दी हूँ। क्यों कि मन्ने किमे बात मुंह तै निकल जाए, वो आगे वो फिर कहाँ सो है। पी लो तम थारा हुक्का, मैं तो जाऊँ हूँ बहू धोरे। ठीक सै, अरे चा पहुंचा दिए। हाँ, ठीक सै। ठीक सै, देख ले, इतने बत्ते मारगी, नू कहूं नी 2 मिनट में आग बाल जाऊं, मन्ने बालनी पड़ेगी। ठूठी आगी सै साइड दे सी। ले तन्नू आगी, कित जा रही थी? मेरी फ्रेंड धोरे जा रही थी भाभी। तन्ने नू बेरा काम का टाइम सै, तू हांडे फ्रेंडां तै मिलती। उसकी माँ कोन्या थी घर ने और वा नू बोली मेरा टाइम पास ना होंदा। अच्छा, उसका तो टाइम पास ना होंदा, तू चली गई, आड़ै काम ना होंदा, करवा दे फेर। तो इब करवा दूंगी भाभी, के बात होगी? ये बात होगी, मैं नू कहूँ हूँ, ये गट्टे भिड़ाने छोड़ दे, ठीक सै? सवासण हो रही है तू, बालक ना रह रही बे। के कहना चाह भाभी? मैं नू कहना चाहूँ हूँ, ब्याहण जोगी हो रही है, अर नू गालां में कांडती अच्छी को लागती। तो के बात होगी, आज ए तो गई हूँ इतने दिनां में। आज? मैं के रोज जाऊँ उसके धोरे? अच्छा, कदे कॉलेज का बहाना बनाओगी, कदे तू ट्यूशन का बहाना बनाओगी, कदे तू नोट का बहाना बनाओगी। बहाने कद बना लिए मन्ने? मैं के खसम करण जाऊं बहाने बना के? थोड़ी सी कम बोल ले, नू शर्मा ले, के बोलण लाग रही है। अर मन्ने तू भूंडी ना लागती, आई बात समझ में? अरे भले खातर कहूँ हूँ। बेरा है मन्ने, किसे के भले चाहवे है तू मेरे। मैं नू कहूँ तन्नू इतनी बड़ी ना होई है जितनी बड़ी बात करण लाग रही है। अर मैं तन्ने गलत ना कहती, एक आधा घर का काम सीखेगी ना, आगे काम आओगा। या पढ़ाई 24 घंटे की आगे काम कोनी आवे। के बेरा अगले नौकरी करवावेंगे कि ना करवावेंगे, पर एक औरत ने है ना, घर का काम आना बहुत जरूरी हो है। सिलाई, कढ़ाई, बुनाई, खाना बनाना, साफ सफाई, ये चीज देखी जाया करे जाके सासरे में। बस कर, कितनी बोलेगी, आवे है मन्ने सारे काम। अच्छा, ले तो पकड़ या नाली और पाइप कल उसको लगवान लग जा, चल। मैं कोने लगाऊं। पानी भरना है, काम तो तन्ने आवे है। कोई ना हो मेरे पे, थक गई मैं, थोड़ी देर सोऊंगी। अच्छा, ये बहाने बनाने छोड़ दे लाडो, बहुत अच्छी तरीके तै जानू मैं तन्ने, ठीक है? पर एक बात समझ, तन्ने कहते भूंडे लागते होंगे हम, नू कहे जागी अक भाभी तो 24 घंटे चिल्लाए जावे है, ज्ञान दे जावे है। तेरी एज में तो हम लिकड़ आए। ला, इतना ज्ञान ना देवे, कर दूंगी। ठीक सै। नू कह दे, मैं सीधी सीधी काम करवाणा है। काम ना भी करवाओगी तो भी कोई दिक्कत कोनी मेरे तो। इतनी बात मार के ना फेर काम करवावे है। कड़ै लगाणी है इब? टूटी कड़ै है? कड़ै है? आज तो इतना अपने घर का नू ए ना बेरा टूटी कड़ै है। काम के तू घोड़ तू करेगी? तो माँ करवांदी तो कोनी मेरे पे। माँ करवांदी, जब मैं कहूँ हूँ सीख ले एक आधा गेला लाग के ने, माँ तो कोनी करवांदी। ये बता दो फिर थम कड़ै लगाणी है। मोटर पर लगाणी है या, हेड लगा रे, अब पाइप बाहर जागी। आमीन, बेटा काल पाणी का ओसरा था, कै किल्ले भर आया? बाबू, दो तो भर दिए। तो 1 घंटा और मांग लेते चाचे का, दे दे यार, आप यूं आगे दे देंगे। कही थी, बोला भाई, इसा ए पाणी आ रहा है, पाणी भी थोड़ा चल रहा है ना, दूसरा और नाका खोले तो जाए 2 किल्ले भरे हैं। नू था, सारे भर जा ने, तो कट्ठी बाड़ी बो जावा। बाड़ी तो बो जाए, फिर क्या करूँ, टाइम तो कोनी था। अच्छा, अरे कौन था मैं? तो ताऊ कोनी के रामधारी? हाँ। इससे बात करी थी मैंने। चौकीदार की मैं लग जाऊंगा। पागल हो रहे तुम, चौकीदार की? इन्नी सुनी बात, जाके सोणा सोणा हर रात ने और कर लूंगा, 12,000 रुपये बताओ था। देख लो, मैं तो किमे कहंदा कोन्या, थारी मर्जी। भाई नू है, सारा दिन बैठा रहूं, टाइम पास कोनी होता। हैं, घर का सारा लग जाएगा, नू बता तू एकला है, ये तो कितना सारा लगाओगा भाई? तो फिर एक काम करया करो तुम, खेत में चक्कर मार लिया करो, आ जाओ और चले जाओ, बस इतना काम कर लिया करो, काम करने की सामने जरूरत कोनी। भाई नू है, करता रहूंगा ना, तो ये हाड़ कोन जुड़ेंगे। अरे एक बार खाट पे बैठ गया तो बैठ गया फिर। बाबू, मैं नू कहूँ था, नू स्याणी हो रही है, रामा तै बात करके ने, तो छोरा सारा देख लो, नू कहा करें, छोरी ने घर के ने भारा ना होंदी, गाम ने भारा हो जाया करे पाछे। आमीन, तू के सोचे है? अगर मन्ने चिंता कोनी, इब तो बाहर आया ने, मैं तेरे मामा ते बात करूँ था, और मैंने कह रखी उनते, वो नू कह जीजा, अगर जड़ै छोरा बढ़िया मिला है, उड़ै जमीन कोनी मिलदी, जमीन मिला है, उड़ै छोरा बढ़िया कोनी मिलदा, दोनों चीज हो ने, तो रिश्ता होया करे। बाबू, जरूरी कोन्या भाई, जमीन भी पा जा और छोरा भी बढ़िया हो। एक काम कर रहे थे, छोरा देख ले, जो छोरी ने कमाए पा दे, भूखी नहीं राखे। जमीन तर अपने और के लेना है, चाहे नौकरी ना करता हो, कुंडी ढोके खुआ दे, चाहे भीख मांगे खुआ दे, चाहे कबाड़ चुगदा हो अगला, लेकिन छोरा संस्कारी होना चाहिए। आमीन, तू गलत बात करे है। बेटी का बाप सूं, नू कहा करे, एक बार तो स्वर्ग में देखा करे। मानू मैं थारी बात, भाई देखा करे, फिर बाबू, सारा एक सा सूत ना बैठा करे, थम मानो इस बात ने। अरे यो तने के ताना मारे भाई, अगले बेटी घर ने भारी, गाँव ने भारी हो से, नू बता छोरी से गाम खाण ना जा है। बाबू, मैं नू कोनी कहंदा भाई छोरी गाम ना खाण जा है, गाम में खाण जा है, समझ गए? तो पढ़ाई पूरी हुई उसकी, देख वाली तरह, हाँ, ब्याह देंगे। रुक जाओ, थामने उस बात का जवाब दूं मैं। हाँ। तड़के छोरी बाई दबे पैर ठागी नहीं करते, तो गांव वाले अपन थूकेंगे। भाई तेरे तरीका वहां ते छोरी स्याणी हो रही है, ब्याह कर दे। ओ भाई, देख तू है ना, ये उल्टी बात ना करे। नू बता, ये ध्यान में कितना लिया है, अगला पाठ आ जाएगी। बेटी वाला जो घर हो ने, उसमें भाई ने भी और बाबू ने भी दो कदम आगे की सोच के चलना पड़े है, समझ गए? थम इस बात ने चाहे मानो और चाहे ना मानो, मन्ने बेरा थम मेरी तो सुनो ही कोनी, क्यों थमने करनी आप वाली है। लेकिन मैं तो नू कहूँ भाई, कोई देख के सुथरा सा छोरा और अपने कर दो रिश्ता। चल ठीक से, तेरे मामा ने छोड़, वो परसों तेरा चाचा कह था, एक छोरा है, 2.5 किल्ले है, वो देख के आऊँ। कोई नहीं, वो देख आइयो। ठीक से, और बन गई ना, तो भी नबी तेरे कर देंगे फिर। ठीक से। ठीक है, और वो एक किधर है तू? ये तो बापू सोऊंगा, रात की नींद आ रही है। तू सो जाइए, तेरी माँ ने कह दिए, कब चा दे जाएगी। ठीक से, कह दूंगा। ठीक से। देख ले, कितनी बार कर दी। और मैंने उससे कही थी, थोड़ा जरूरी बात करनी है, कॉल करके आ जाइए। आ गया। बाकी के भला काम कर दिया। कहा के नहीं, पत्तियां में खड़ी हूँ मैं। कोई कीड़ी काड़ी चढ़ जाएगी। मैंने कौन थी घणी जरूरी तू छोड़, तू तेरी बात ना। एक काम कर, मन्ने लागी भूख, मैं खा खावां। तन्ने खाण ने भावे है, उरे मेरी भूख भाज रही है। यार, प्यार में भूख सारा की भाज जाया करे, मन्ने तो लाग रही है पर। प्यार वाली बात ना कर दी मैं, और जो बात बताऊंगी ना, भूख भूख कोनी, नींद भी भाज जाएगी तेरी। इसी बात से ना, तो सैट देणी बता, वो भी मेरी माँ मन्ने है ना, गाल बकी जाया करे, टिंगर तो सोवे घणा है। बोल, जल्दी बोल। मेरे घर के रिश्ता करवावे है मेरा। अच्छी बात है, करवा ले। ये मजाक है ना, छोरा करिए, मेरा घणा कर, मन्ने बेरा सारा तेरा। मजाक ना कर रही मैं, कि बहम में रह रहा होगा। सच्ची बता। सच्ची कहूँ मैं, खुद सुन के आई हूँ अपने काना ते और भाज के आई हूँ बताण खातर। यार, नू थोड़ी होगा, तो घरां बता देंगे यहाँ पे। न्यू के रिश्ता कर देंगे। के बता देगा घरां? मैं बता दूंगा कि मैं किसी छोरी ने पसंद करूँ, तू भी बता दिए कि छोरे ने पसंद करूँ, और क्या बताओगी? हाँ, इतना आसान है। अरे यार, एक बात मनावांगे जदे मानेंगे घर के, घर के ने बिना बताए भी कोई कांड करांगे, वो अच्छा थोड़ा लगेगा। इब मन्ने कोनी बेरा, तन्ने किमे ना किमे सोचना पड़ेगा, के करना है। मन्ने तो ये सोचा है, तू थारा घरां बात कर ले, मैं म्हारा घरां कर लूँ। ना, मेरा बाबू घणा स्ट्रिक्ट है, मैं ना करूँ। फिर तू प्यार ना करदी मेरे ते? करूँ, फिर एकदम नू थोड़ी बताई जावे है। अरे फिर एकदम क्यों बतानी? ये तो बातें चालू होगी थारा घरां। एक बताऊँ, वो सब्र का फल मीठा है, तन्ने बता दी। देखिए, सब्र करते करते ना कोई और ही ले जाएगा मन्ने, तू मुंह देखता रह जाएगा उरे। जो सब्र हाथ लिखा हुआ ना, उसकी अर्थी जागी, बस ध्यान रखिए। देखूंगी तेरी अर्थी भेजण आला को। यार, तू पहले नेगेटिव क्यों हो रही है? और ना हो तो क्या करूं मैं? तन्ने ना बेरा मेरे भाई का किसा है। यार भाई सारे स्ट्रिक्ट होया करें, मेरा तो ना कच्चा खा जाएगा मन्ने। देख, तू एक छोरा होके कितना डरण लाग रहा है, और मैं एक छोरी हूँ, जब मेरे भाई ने बेरा लग गया तो वो मेरा क्या करेगा? के हो गया वो? सुन्ना क्यां तै खड़ा हो गया? यार, मैं न्यू सोचूं था कि तू मजाक करे मेरे से, मन्ने कोनी बेरा रियल बात है। इसी बात की मजाक ना करया करूँ मैं। एक काम कर। हाँ। तू घर आ जा, किमे न किमे राह काढ घालांगे इस बात का। ठीक सै। ओ प्रभु, तेरी भी जोड़ी बनी थी, म्हारी बनवा दे यार, हाथ जोड़ूं तेरे आगे। तनु, ए तनु। माँ, इब्बे के तनु आ ली घर ने, कॉलेज में जा रही सै। तो बेटा 3 बजे आ जाए, इब तो 5 बजण हो रहे हैं। उसका तो यो ही टाइम सै, अर वा नू कह्या करे कि भाभी एक आधी बार है ना एक्स्ट्रा क्लास लगानी पड़ जा मन्ने, जब लेट हो जाऊं हूँ। फिर फोन करके पूछी कि नहीं उसते? फोन करया था, ठाया कोनी। ठाया कोनी। या छोरी भी है ना, बेरा ना के करदी रह सै। जिब मर्जी पूछ लियो। होना तो के था, सुवासण बेटी है, टाइम तै घर ने आ जाए तो अच्छी बात है ना। चलो, ध्यान तो दे रहे हो माँ इस बात के ऊपर। चाय बनाऊं के? चा चू तो देखी जाएगी, वा आ जाए फिर गेली बना लिए चा। तेरे बाबू भी तो घरां कोन्या, फिर न्यारी बनानी पड़ेगी उन खातर। बाबू तो एक बार चक्कर काट के जा भी लिया। अरे बेटा, देख, मैं नू कहूँ थी, पढ़ाई उसकी इस साल पूरी हो जाएगी। अर ना, इस पढ़ाई के सेती सेती घर का काम भी सिखा दे उसने। माँ, मैं तो पूरी कोशिश करूँ हूँ कि वा घर का काम सीख ले मेरी गेला लाग के, पर बेरा के कहेगी, माँ ने तो मेरे पे कदे काम ए कोनी करवाया, तो भाभी मैं काम क्यूकर कर लूंगी? कोई बात ना बेटा, जे यही बात है ना, तो मैं उसने समझा दूंगी, जब तक सवाल जवाब ना करे। पर बेटा, मन्ने पूरा भरोसा है कि या जिम्मेदारी तू खूब ही निभा सके है। ना ए माँ, नू तो मत ना कहियो कि मेरे ते सवाल जवाब ना करे। हाँ, बस इतनी समझा दियो उसने, अक मैं एक आधा काम करूँ ना, तो मन्ने देख ले काम करती ने, ताकि वा सीख जा, आगे दुख ना पावेगी। देख, जरूर है ना, मन्ने पिछले जन्म में कोई अच्छे कर्म करे हैं, जो इस जन्म में इसी बहू मिली है मन्ने। किसी चीज की कोई कमी ना है, वो के कह्या करे, सर्वगुण संपन्न। ओ, 36 के 36 गुण। हाँ। मिल रहे हैं। तन्ने बेरा है, जिक्र ना करदी किसे तै, कोई सुणदा हो। के? वो तेरी ताई बाला नहीं है, वो तो आपां दोनों देख देख के जलदी रह है। सारे हाण अपनी बहू के किस्से करदी रहेगी। बहू के किस्से के, वा जब तो छोड़ के जा ली। ए, के बेरा, के है अर के ना, मन्ने तो नू डर लगता रहे है, कदे तू किसे के बहकाए में ना आ जा अर आके मेरे पर नू जूत लेके खड़ी हो जे। ले माँ, आज बता मन्ने। माँ, मेरे सिर पे सींग कोन जाम रे, जो मैं आके नै नू कहूंगी, आ बैल मुझे मार, इस घर में रहना मन्ने, इस घर ते लिकड़ना कोनी। वो तो बेरा सै मन्ने, तन्ने बेरा है, जिब मैं तन्ने देखण गई थी ना, पहली नजर में मन्ने नू परख ली थी कि हाँ, बस बहू आओगी बन के तो यही आओगी, दूसरी नहीं। हाँ, एक बात और, थोड़ा सा ना अपने ननद पे ध्यान भी दे लिया कर। देख, आजकल तन्ने बेरा ना फोनां में अड़ंगा पड़ंगा सा आंदा रहे है, तो थोड़ा ध्यान रखिए उसका। मैं तो ध्यान रख रही हूँ, बाकी चप्पल सही मीठे में भिगो भिगो के मारा मेरे पे। के बनवाना नू बता दे। मन्ने किमे ना बनवाना, थारा जी करे वो बना लियो। ठीक सै तो। बाबू, के बात होगी? आपने मेरे ते बुलाया? हाय बेटी, नू बता, कदे बाप धोरे बैठ जाया करे, देखूं जद परा परा हांडी जाएगी। बाबू, बाहर जाऊं थी मैं, परा परा थोड़ी हांडूं। नू बता। हाँ। ये तू जावे कित थी? बाबू, मेरी सहेली के घरां जाऊं थी। बेटा, देख, ये तू स्याणी होगी, अर ये सहेलियां कने आणा जाणा छोड़ दे, बेरा है, ये गाल में जाएगी, 70 लोग देखेंगे, कल देखेंगे, मेरा फलाने की छोरी गाल में हांडी जा है। तो बाबू, बेवजह थोड़ी हांडू हूँ, मैं तो नोट्स लेण को जाऊँ थी। नोट्स छोड़, मेरी बात सुन बेटा, तेरी पढ़ाई पूरी हो ली है, ये मैं तेरा ब्याह करूंगा। ब्याह करूंगा? बाबू, इबे ब्याह ना करना मन्ने। किसी बात करे बेटी, एक बाप का फर्ज हो है, जब उसकी बेटी बड्डी स्याणी हो जाए ना, तो उसके हाथ पीले कर दे। Our new कह्या करे, छोरी तो राजा महाराजा के कोनी आवे, मैं तो फिर भी एक इंसान हूँ, मैं तो फिर भी एक आम इंसान हूँ। बाबू, इबे मेरी उम्र के होई है, अर आपने मैं ना सुहाती तो साफ साफ बता दो ना। बेटा, किसी बात करे है, लोग कह्या करे, बेटी कदे बाप बोझ ना होंदी, लेकिन बेटी ने ब्याह करके जाणा ही पड़्या करे। बाबू, छोरी बोझ हो जा ना, जदे उसका ब्याह करया जावे है, अर जदे आप दुखी हो रहे हो मेरे ते। किसी बात करे बेटी, तू नू ना करे, अब मेरी बात सुन, कल हम छोरा देखण जावां तेरे खातर। ना बाबू, कोन्या जाणा इबे। ये अच्छी बावली बात करे है, नू बता, मेरा शर्मावे है तू। मैं कोन्या शर्मांदी। चल ठीक है, अरे एक बात और कहूँ था, वो बात तो होंदी रहेंगी, ब्याह हमने करणा है, आमीन देखणा है। अरे मैं कहूँ था, तेरी भाभी के काम करवा दिया कर तू। बाबू, इबे तो मैं फार्म भरूँ हूँ और मन्ने कोर्स करना है। बेटा, मैं तन्ने बार बार कहण लग रहा हूँ, जो मन्ने करवाणा था, जो मन्ने पढ़ाणा था, वो सारा काम करवा दिया। ये भी करना हो तो अगले जाए करिए। बाबू, के भरोसा अगले करण दे ना करण दे। तो बेटा, वो तेरा कर। ना बाबू, ये बात ना होया करे। अर ब्याह तो जमा भी ना करूँ इबे। मन्ने बेरा है, छोरी शर्माया करे। मैं किमे ना शर्मांदी, मैं फिर कहूँ हूँ। किसी बात करे तनु तू? सही कहूँ मैं। तेरा बाप लागू हूँ, बोले किस तरह तू? तो इसी बात क्यों करो बाबू? मन्ने तो बार बार कणता भी आण लगी, किसी बात कर दी। अरे बाप का फर्ज हो बेटी का ब्याह करना। ठीक सै बाबू, जो तुम करोगे सही ए करोगे। ठीक सै बेटा, अरे एक बात और, तेरी भाभी कने रोटी, सब्जी, चा, सारा काम सीख ले बेटी, अगले घर जाके ना सारे काम करने पड़ेंगे। ठीक सै बाबू। ठीक है बेटा। देख, मैं भी किसा बावला हूँ, ये ढाल की बात के तो माँ करया करे, और ये भाभी आके करया करे, और मैं देख, छोरी आगे जाके। हेलो। हेलो। हाँ। मैं नू कहूँ थी। बोल, के कहती? घर आले ना करवावां अपना रिश्ता। फिर एक काम कर, लव मैरिज कर ले। हाँ, अरे मैं नू कहूँ थी, तू मेरी सुन लिया कर। बोल। आज शाम ने ना घर आले बाहर जावे हैं और तू आ जाइए। ओ, ये तो सही है, प्लान सुथरा बन जाएगा फिर। हाँ, बाकी फिर बताऊँ। यार, एक तो तू ढंग से होके बात कर ले। कौन है यो? फ्रेंड है। फ्रेंड? कौन सा फ्रेंड? तेरा तो कोई छोरा फ्रेंड है कोनी, फिर यो कित तै आ गया? ना भाभी, वो नोट्स देण आवा था। अच्छा, रात ने किसने बुलाओ थी? घर के जाओगे, किस तै देवा या डिटेल? क्या खाता रे? अब नोट, वो, मतलब डिटेल देने के बाद में नोट मिलेंगे के? गलत समझो भाभी। हड़बड़ा क्यों रही है? हड़बड़ा कोनी रही मैं। अच्छा, रुक जा, माँ ने बुलाऊंगी, तेरे भाई ने बुलाऊंगी, बाबू ने बुलाऊंगी। मेरे ते तू किमे ना बतावे, मेरे आगे तो मैं तो छोटी बच्ची हूँ बे। भाभी, मेरे ते काम कोनी बने, मैं तो बालक सूं, मने देख के तू राजी कोनी। इतने घर के तने देख कर राजी होवेंगे, अक तने शाबाशी देवेंगे, वो उनका काम सै। माँ! भाभी, माँ ती ना बताओ, मेरे ते गलती होगी, आज के बाद कदे ना करूँ। पक्की बात है, आगे तो बात ना करेगी इससे? हाँ भाभी, कति पक्की बात है, तेरी कसम। रहण दे कसम वसम खाण ने तो। आज के बाद जै किसे ते बात करती मिलगी, तू समझ जिए, मैं सारे घर क्यां ने बता दूंगी। इब तो मैं बात ने छोड़ दूं आड़े। ठीक सै, किसे छोरी ते भी ना करूँ आज के बाद। बस छोरी ते भी ना करूँ आज के बाद। ये भी ना बताइए। लखण है के तेरे ये? हैं? फोन दे दो भाभी। पकड़, फोन दे दो भाभी, नंबर डिलीट कर दे रही हो। नंबर डिलीट। अरे सुना है के, 1 घंटा हो गया, तीन फोन आ लिया लेके, आ जाओ, आ जाओ। ऊपर ने मुंह करके किसने रुक्का मार लियो, मैं तो रसोई में थी। मन्ने के बेरा, बहू कित सै? के हो गया बाबू, आगे? मैं तो आड़े हूँ, कित जाऊँ था। भाई। अरे तन्नू कित है? बोल। तन्नू। ये आई तन्नू। बेटी, गाड़ी आ रही बाहर ने, तावले चालो। बाबू, थम जा आओ, मेरी तो आसंग कोन्या। आसंग कोन्या, क्यों हो गया? सुबह तो ठीक ठाक थी। भाई, पेट में दर्द हो रहा है कसूता तकड़ा। फिर या अकेली के करेगी माँ, मैं रुक जाऊँ हूँ अड़े। ना भाभी, चले जाओ, कोई दिक्कत कोनी, मैं गेट बंद करके सो जाऊंगी। बेटी, उन्हें तेरी जरूर कही है, बहू ने जरूर लेके आइयो। हाँ। अर इसे का मम तो बेटा नू क्या करे है, बहू का जाना जरूरी हुआ है। ठीक सै? ठीक सै, तो वो तो एक काम करिए तन्नू, बेटा कुआड़ बंद दांव कर लिए, ठीक सै ना? हाँ बाबू। और दांव रहिए आराम से। चल। बेटा, नू सै ना, जे आया गया तो हम आ जावांगे, नहीं तो सवेरे ही आवांगे। कोई ना माँ, सवेरे तै ही आ जाओ आराम से। चल, क्यूआर करो, आ जाओ। ठीक है, तो चलो मैं कपड़े ठा ल्याऊँ, जाके ना उड़ै तैयार भी तो होणा है। ठीक, संभल के, ठीक सै? हाँ भाभी। बता दी है। चिंता ना करे। चिंता ना करे। यार एक बात बताऊं, मेरा तो इसा मन करे, मैं तेरी गोदी में सुत्या रहूं सारी हाण। तो सुत्या रह, our new भी घर के ही बनावे, सवेरे तै ही आऊंगी। सवेरे तै ही आराम तै सुत्या रह। कालजा न्यू कड़कड़ा। क्यों? जो तू मच्छी बाहर लिकड़्या करे पाणी तै, जद करया करे। डर लागे मन्ने तो सुत्ती ढाल तै। क्यां का डर लागे है? कदे घर के आ जाए, मेरे माँ कने लठ लाग रहा है। तो पागल है के? किमे ना कह, वे आवे कोनी। और जिस टाइम आवेंगे ना, तन्ने काढ दूंगी मैं इतनी देर में घर तै। अरे सिर ना ल्हावे यार, बड़ा मत मार। कदे तू रोमांटिक हो जाया करे। रुक जा, सब्र का फल मीठा होवे है, कोई सब्र भी कर लिया कर। घणा सब्र करूंगा ना, तो फल है ना, कति मीठा हो जाएगा, पाक जाएगा, और फिर मेरे डायबिटीज हो जाएगी। मीठा तो बढ़िया हो रहा है पागल। मीठा बढ़िया हो रहा है, तो गुलाब जामुन मिल गया? ना, रसगुल्ले खावांगे। आज तो बात आगे रसगुल्ले खुआ दे। करण लाग रही बात। ये बता, अपने छोरा होया तो के नाम टेकांगे, और छोरी होई तो नाम मैं टेकूंगा, देख, पहले बता दे। अच्छा, ये तो पहले ही नाम सोचणी है। यार, फिर प्लानिंग तो करनी पड़ेगी यार। वो भी देख, अपने ना ब्याह जल्दी हो जाएगा ना, नहीं तो फिर अपने टाबरां की पढ़ाई लेट होने लग रही है। पढ़ाई भी लेट होवे है? क्यों कोनी होंगी यार? तेरा ना दिमाग खुद ही बालकां आला है, तू पे बच्चे पैदा करेगा? मैं क्यों करूंगा, तू करेगी। हैं? किवाड़ खोल ले। तू तो इतना बढ़िया भीतर है। वा छोरी कित सै रे? स्याणी, रसोई भी खुली पड़ी है अर पैड़ा भी। तुम ऊपर देख के आओ ने। बापू। अरे, कौन है तू? बाबू! क्या है? क्या हो गया? और इन्हें पकड़, इन्हें पकड़। ए मेरे राम। स्याणी, अरे। डट जा, पहले पूछो तो सही, कौन है यो? कौन हो था? क्यों आया पीछे मेरे घर में? कौन है यो? क्यों आया पीछे? पर भाई। हाँ? एक मिनट, डट जा। कौन है ये? कौन है? इन्हें पकड़, इन्हें पकड़। पकड़ रही हूँ मैं तो इसको। भाई। के भाई? सब खड़े रह। मार दे इसका, मार दे। तन्ने समझाई थी ना मैंने तन्ने। आई, समझाई थी ना? हैं? डट जा, इधर। अच्छा, मार दे इसका। अच्छा, मार दे इसका। मार, मार, भाई। मार दे कती बीच इसकी। किसे का तो टट्टी दिखे, तू करा। मैं तो। बाबू, पुलिस को फोन कर। अरे, बाहर आ तमे। इसे पकड़, पकड़ इसने। कौन है? लग जा, अरे रख। भाई, छोड़ दे इसने। छोड़ दे, ए, छोड़ दे इसने। हेलो। छोड़ दे, बेशरम। हाँ, पुलिस स्टेशन। मैं लोकेशन भेजू हूँ, जल्दी आ जाओ एक बार। हाँ, हाँ, अभी। बेटा, इधर बांध ले, पकड़, पकड़। इसका पकड़, जो मार दे रहा है। हैं? बाबू, इन्हें पकड़ी, पकड़ी। पकड़ो तुम इसने, जान ना दियो। दरवाजा बंद करता हूँ। ये बोल, क्या है? इसका क्यों मारो? इसने किमे ना कहा भाई। अरे, ये भी बोल रहा है। मेरी है। ये भी, इसने क्यों मारो? बोल रहा है। मैं तेरी रांद भाई, इसने किमे ना कहा। ए, मार दे इसको। या है इसका बिल। हाँ? अब समझाई थी मैंने। समझाई थी मतलब? क्या कहने लग रही तू? मतलब तेरा बेरा था इस बात का, हैं? पहला तो ना बेरा था, पर आज यार तड़के फोन पर बात करती पकड़ी थी मैंने, तो हर डिटेल देन लाग रही थी, घर के जावेंगे। मैंने इससे कही भी थी। तन्ने बताई एक बार भी जिक्रा करे, आपां चलदे भी जिक्रा करे कितने? तो मैं तो सोची मैं रुक जाऊंगी आड़े। ये तो मेरा मुंह फूक देंदी एक बार। हाँ, इतनी बड़ी बात हो जाए घर में, और मैं तो तेरे पे इतना भरोसा था कि हाँ किमे बात होगी तो मेरे तै बताओगी, और किसे तै नहीं, कम से कम मेरा मुंह माथा फूक देंदी। तो माँ, मैंने इससे कही थी, अर इसने मेरे सिर पे हाथ धर के कसम खाई थी, भाभी, मैं आगे तै इसा कोई काम ना करूं, पर मन्ने ना बेरा था। और सुन, इन्हें फिर देखूंगा। तो लग।